संगवारी हो, हमन आ गए हन ऑफिस। बुआ जोहार। जोहार। देखो बुआ, ये देखो हमर आरजे नमित भाई एकदम माइक के सामने ही है। आप सबला आजादी के 79वां उत्सव के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद। अउ ये देखो बम्बई ले आए हे झंडा फहराए बर। नमस्कार, आरजे ऋषि दीदी अउ ओकर मन के सबो सब्सक्राइबर संगी संगवारी मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामना। धन्यवाद भाई। संगवारी हो, भीड़ देख सकत हो, हमन ला ना खड़े होए बर भी जगह नहीं मिलत हे। आप देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है संगवारी हो, चारों तरफ पुलिस ग्राउंड में भीड़ ही भीड़ आप मन ला देखे ले मिलही। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो बिहनिया के जोहार है संगवारी हो, एकदम बिहनिया मतलब 5 बज के कुछ 40 मिनट होवत होही। और ये देखो हमर अविरल बेटा तैयार हो गए छत्तीसगढ़ी लुक में, कुछ कुछ चीज मतलब अभी नहीं पहिने हे। तो आज 15 अगस्त पुलिस ग्राउंड में एक डांस हावे संग, तो बस पहली तो एला ही छोड़े ल जाहूँ, है नहीं? चलो तो फिर चलथन। हाँ, ले ना संगवारी, ओकर बर टिफिन बनाए फ्राइड राइस अउ एमा ना भात हे, मसूर हे। आज ये भी ना थोड़ा कॉम्प्रोमाइज करे लगिस एला। संगवारी हो, ये दिन ना अतना हड़बड़ हड़बड़ होथे, पर्स ला भुलात हड़बड़ हड़बड़। चलो आप मन ला ना मैं बाद में मिलथों संगवारी हो, बिहनिया बिहनिया ब्लॉग ला लंबा नहीं करों। संगवारी हो, जइसने ना एही में लिखाए रहिस हे मैसेज में, उही बेरा में हमन पहुँचे के कोशिश करेन, लेकिन देख सकत हव, लगत हे कि हमी मन स्कूल खोले ले आए हन। अरे यार, अब बता का करना है, एला छोड़ के जाऊँ संगवारी हो। ना मैं एती खोया ना ओती खोया, मोला जाना रहिस ऑफिस, सुंदर तैयार होके आतेंव, एला छोड़तेंव अउ एती ला, मोर ऑफिस इहीच में रहिबे। हाँ, अब मोला डबल मेहनत करे लगही, अब एला यहीं छोड़ूँ, अब मैं वापस लेके तो नहीं जाऊँ तोला, ठीक है? हैं? एक तो स्कूल के मैसेज में बहुत लेट से आथे संगवारी हो, आदमी सूत जाथे तब स्कूल के मैसेज आथे। तो ना अब एला मैं छोड़त हँव, मैं कुछ नहीं कर सकँव, अपन संगी मन के यहाँ इंतजार करही, फोन दे देथँव, फोन कर ले। संगवारी हो, मैं ले गुजरत रहे हँव तो फिर देखव इतना सारा सब्जी ले हँव मैं यहाँ, मतलब ना शास्त्री बाजार में ले आए हँव तो थक गए, झोला नहीं धरे रहे संगवारी हो, झिल्लीच में ले हँव। और 200 रुपया के एक अतका भर सब्जी, मतलब टमाटर इतना महंगा है संगवारी हो, 70 रुपया किलो है महंगा, 100 रुपया के 1.5 किलो ऐसे कुछ है। चलो घर जात हँव संगवारी, थक गए। संगवारी हो, हमन आ गए हन ऑफिस। बुआ जोहार। जोहार। देखो बुआ, ये देखो हमर आरजे नमित भाई एकदम माइक के सामने ही है। आप सबला आजादी के 79वां उत्सव के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। धन्यवाद। और ये देखो बम्बई ले आए हे झंडा फहराए बर। नमस्कार, आरजे ऋषि दीदी अउ ओकर मन के सबो सब्सक्राइबर संगी संगवारी मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामना। धन्यवाद पायल। अउ एती हमर अंकल मन हा फोटो खिंचावत, हमन खिंचवा डरेन संगवारी हो। अउ देखा हर्षिका नोनी भी है। नहीं, नहीं, नहीं। आना, आना, मैं वीडियो में हूँ, वीडियो में हूँ, वीडियो में हूँ। तो संगवारी हो, आकाशवाणी परिवार की तरफ से आप जम्मो झन ला हमर आकाशवाणी हार्दिक शुभकामना। अउ हमन जाबो, हमर लइका के आज प्रोग्राम है संगवारी हो, वहाँ भी जाना जरूरी है। और सब झन अंदर चले गए अभी। नाश्ता पानी चलत हे। ऋचा दीदी now blogging. हाँ, सब झन ब्लॉग में हे। बूंदी। अच्छा, ब्लॉगिंग हो रही है। हाँ, आज के दिन बूंदी अउ सेव मिला भाई पहली। पता नहीं कई जगह अभी भी मिलथे, पर ऑफिस में अलग चीज मिलथे। ऑफिस में ऐसे डब्बा मिलथे संगवारी हो, सबे ऑफिस में हो गए आजकल। स्कूल मन में मिलथे कैसे, वहाँ भी लड्डू हो गए हैं। ये देखिए मोतीचूर के लड्डू। हाँ, देसी घी। आई। संगवारी हो, भीड़ देख सकत हो, मतलब ना खड़े होए बर भी जगह नहीं मिलत हे। आप देख सकत हो कितना ज्यादा भीड़ है संगवारी हो, चारों तरफ पुलिस ग्राउंड में भीड़ ही भीड़ आप मन ला देखे ले मिलही। और अभी परेड चलत हे, मे बी आप मन ला दर्श, क्या देखने आया है? क्या देखने आया, बता। भैया का डांस। किट्टू भैया के डांस देखे ला आए संगवारी हो। देखो भीड़ कितना ज्यादा है। और ये देखो हॉर्स, और ये काकर फुग्गा है संगवारी हो। भीड़ ना, चारों कोती भीड़ तो बहुत है। संगवारी हो, घाम के मारे एकदम परेशान हो। परेड करइया जेन लइका मन हे, बस एक झन तो चक्कर खा के गिर गे, कभी घाम होवत, कभी छाया होवत हे। तो सैल्यूट हे भैया एकर मन के प्रैक्टिस ला। देख सकथो आप मन हा मार्च पास्ट। अब ओकर बाद में हो सकथे लइका मन के अब कार्यक्रम होही, सांस्कृतिक कार्यक्रम। देखो घोड़ा मन करतब दिखावत हे। देखेस दर्श घोड़ा ला? संगवारी हो, हॉर्स शो स्टार्ट हो चुके हे। संगवारी हो, फाइनली देखो, स्कूल के छोटे छोटे लइका मन के अब प्रस्तुति होही। बहुत देर ले अगोरा करे हे। अब देखो अविरल मन के कौन सा नंबर में आथे, तो अभी तो शुरू नहीं होए। ये डांस चलत मारे। बहुत घाम हे, लेकिन लइका मन बर बहुत कल्लई हे बे संगवारी हो, लइका मन बर सच में। अउ ना, बिनिया 6 बजे गे, अभी के बजे गे? देखो टाइम। 11 बजे संगवारी हो, 11 बजे अभी शुरू होइस लइका मन के। मतलब वाकई में थोड़ा सा ओकर मन के स्ट्रगल ज्यादा हे बे। हमन तो बैठे हन, हाथ गोड़ ला इतनी ओती हिला ले बर तो दुखदाई छे। देख सकथो, अउ अब्बड़ घाम हे, मुरुम घलो जरत होही ये मन ला। देखो हमर लइका के अब परफॉर्मेंस शुरू हो गे। ये हरे ओकर स्कूल के, अउ एकर सेती चिन्हे हन, काबर कि ना ये गाना ला अक्सर गुनगुनावे। हाँ, यही वाला को बोलता था छत्तीसगढ़ के भुइयां में करके। तो संगवारी हो, स्कूल के जो कार्यक्रम रहिथे, ओकर ना अलगे उत्साह रहिथे। माने कि हमू मन जब स्कूल पढ़त रहे ना संगवारी हो, तो ओ बेरा में महू हा पुलिस ग्राउंड में कम से कम चार बार तो महू हा भाग ले रहे हव अइसना डांस में। तो बहुत सारे ना ऐसे स्मृति भी बसे हुए संगवारी हो। मन तो करत हे साझा करव, चलो आप मन के साथ साझा कर लेथव। तो मोर पिताजी हा आकाशवाणी में हावे, तो वो रिकॉर्डिंग के सिलसिला में आए रहिसे, सामने बैठे रहिसे। अउ मैं हा जब पुलिस ग्राउंड में जो हमर मन के डांस थीम रहिसे, ओमा मैं कैदी बने रहेंव संगवारी हो, ऊपर हाथ करके मतलब खड़े रहना रहिसे। तो ऐसे मंजर होइसे कि अतका बड़ पुलिस ग्राउंड में मैं खड़े रहेंव, उहीच मेर पापा बैठे रहिसे। त ओ मोला देख के हाँसे, मैं ओला देख के हाँसेंव, जबकि कैदी मन ला हाँसना नहीं रहिसे। त इतना अजीब लागे ना संगवारी हो। अउ पापा ह घर जाए के बाद में मोला अतका चिढ़ाइसे बे, अउ मोला कुछ रोल किहिस भी हे कि अतना सब डांस करत रहे त कैदी कैसे बने रहे, त मोला डांस नहीं करना रहे, त मैं कैदी बन गए रहेंव संगवारी हो, ऊपर हाथ करके मैं खड़े रहेंव। तो यही सब ला ना मैं जब पुलिस ग्राउंड गए हूँ तो सुरता करत रहेंव। ओइसने ही मोर लइका ह कभू पार्टिसिपेट नहीं करे डांस वांस में, जितना मैं एक्टिव रहेंव उतना मोर लइका नहीं है संगवारी हो। त ना ओला मैं जबरदस्ती यहाँ डांस नहीं, नहीं, वो बोलिस एप्लीकेशन लिख दे, नहीं, नहीं, मैं डांस में तैं पार्टिसिपेट कर। त वो जब करिसे बे, वहाँ गइसे बे, तो ओला खुद में अच्छा लगिसे। अउ बोलिसे कि आगे से मैं भी अइसना सब में भाग लूहूँ मम्मी, मोला बहुत अच्छा लागिसे बे, अइसना हमर छत्तीसगढ़ी नृत्य करके। और ना संगवारी हो, अच्छा चीज़ का लगिस पता, घर जैसे प्रैक्टिस करके घर आतिस ना, वो गाना मन ला गुनगुनावे। अब ओला वो गाना मन से भी लगाव अलग हो गे हे बे, तो अच्छा लगथे। अब वो छत्तीसगढ़ी गाना मन ला भी गुनगुनाए ले धर ले हे। तो बहुत अच्छा मोर अनुभव रहिसे, जेला आप मन के साथ में मैं साझा करेंव संगवारी हो। अउ बहुत से ऐसे मोमेंट होइस ना संगवारी हो, मोला इतना हंसी लगत रहिसे। अविरल के जो धोती रहिसे वो थोड़ा बड़े रहिसे, तो डांस करत करत वो सबसे हट के एकर सेती दिखत रहिस, बार बार वो अपन धोती संभालत रहिसे। तो हमन पुलिस ग्राउंड में डांस देखे से ज्यादा अविरल के धोती खिंचई ला देखन संगवारी हो, बहुत ही अच्छा मजा आइसे। और कौन कौन ज्यादा पुलिस ग्राउंड में, कमेंट में बताहू कि के साल ले गे हो। ऐसे तो बहुत भीड़ भाड़ रहिथे। और ये तो 15 अगस्त से जुड़े आप मन के साथ में मोर मतलब स्मृति ला साझा करे हूँ। 26 जनवरी के बहुत ही गर्व वाला स्मृति मोर करा हे। सोचता हूँ कि ओकर स्पेशली ब्लॉग बना के आप मन ला बतावँव, लेकिन वो हो नहीं पावत हे। अब चलो देखथन, जब होही तो कुछ वीडियो क्लिप वगैरह मिलतिस तो मैं आप मन के साथ में ओला बना के साझा करते हूँ। फिलहाल तो हमर लइका के डांस, मतलब हमर लइका नहीं, पूरा स्कूल के लइका मन के डांस आप मन ला कइसना लागिसे, कमेंट करके बताहू। है। ईशांत, ईशांत, ईशांत। अविरल, अविरल, अविरल। संगवारी हो, इतना हंसी लगत हे लइका मन के डांस देख के। अब बहुत दूर में खड़े हैं संगवारी हो, देख सकते हो यहाँ से काफी दूर है। जूम करके देखे हन तो कोई धोती संभाला, कोई कुछ, तो बड़ा हंसी भी आवत रहिसे। अभी देखो दूसरा स्कूल के परफॉर्मेंस हे, वो लइका गिर गे एक झन। बच्चा मन अनकंफर्टेबल रहिथे। एक दिन ना, पहली ना, ये मतलब ना ड्रेसअप में डांस कराना चाहिए, पता है, अनकंफर्टेबल हो जाते थे। किट्टू को बनाएंगे। मैं ना अविरल ला खोजत एती आन। बारो जेन जेला प्राइज मिलत हे। महिला टुकड़ी तीसरे स्थान पर। अब हमन अविरल के पास जात हन। ते मन ला पुरस्कार मिले संगवारी हो। एकदम दुरिहा में हवे संगवारी हो, देख डरिस ओकर दोस्त ह। संगवारी लइका करा आगे में। नेतृत्व देने वाले अविरल ओकर दोस्त। परेड के कमांडर और 2IC को भी। नमस्ते भाभी। हाँ, इसका धोती, तेरा धोती बार बार, मैं इतना वीडियोस इतना दूर से देख डाली, हम लोग उधर थे। मैं बोली अविरल, हाँ, मैं बोली अविरल के अलावा कोई नहीं हो सकता है। चलो तुम लोग का फोटो खींच देती हूँ। ये पूरा अविरल के स्कूल वाले मन हरे संगवारी हो। जो पुरस्कृत हुए हैं वो विद्यालय अरे इसको जमा कर लेना, उसके बाद में फिर तुरंत बाहर नहीं। कपड़ा ला जमा करना है, कैसे इसी? अरे मैडम ली।